प्रेम से बोलो राजा रामचंद्र भगवान की जय हो। जय हो कहा, वो दहल ले। इहिच बात बात चल जाए कहीं। उंघासी बेरा हो गे, खमखरहा हो गे। अउ बइठे हे तिकर मन से निवेदन, सकलात बइठो, जाड़ नी लागे। बंकी चरे सहिन दिखत हे। चितकबरा, चितकबरा। बोलो शंकर भगवान की जय हो। पाछू के मन ला कहत हों, थोक थोक खसलोन दाई हो, आघू धाने से खसलत खसलत, है नी? गजाननं भूतगणादिसेवितं कपित्थजम्बूफलचारुभक्षणम्। उमासुतं शोकविनाशकारकं नमामि विघ्नेश्वर पादपंकजम्। रक्ताम्भोजदलाभिरामनयनं पीताम्बरालंकृतं श्यामांगं द्विभुजं प्रसन्नवदनं श्री सीतया शोभितम्। कारुण्यामृतसागरं प्रियगणैर्भ्रातादिभिर्भावितं वंदे विष्णु शिवादिसेव्यमनिशं भक्तेष्टसिद्धिप्रदम्। ब्रह्मा मुरारी त्रिपुरांतकारी भानु शशि भूमि सुतो बुधश्च। गुरुश्च शुक्र शनि राहु केतवः सर्वे ग्रह शांतिकरा भवन्तु। तो भक्ति भक्त भगवंत बड़े, चतुर नाम बपु एक। इनके पद वंदन करूं तो नासे विघ्न अनेक। तो आइए विराजिए पवन पुत्र हनुमान, प्रेम सहित भक्ति करूं पधारो अंजनी कुमार। शिव समान दाता नहीं विपति विदारनहार। आज लज्जा मेरी रख ले भोले नंदी के सवार। बोल शंकर भगवान की जय हो। मैं श्याम का दीवाना, दीवाना, दीवाना। सब कोई हाथ ऊपर करके बोलेंगे, राधे राधे। श्याम से मिला दे। ये देख ले भाई, ऐसे करा था, ऐसे कहा था ना। मैं श्याम का दीवाना, मुझे श्याम चाहिए। मैं श्याम का दीवाना, मुझे श्याम चाहिए। श्याम का दीवाना, मुझे श्याम चाहिए। श्याम का दीवाना, मुझे श्याम चाहिए। मुरली के बजाने वाले, गौआ के चराने वाले। मुरली के बजाने वाले, गौआ के चराने वाले। लाल चाहिए। मैं श्याम का दीवाना, मुझे श्याम चाहिए। का दीवाना, मुझे श्याम चाहिए। मैं श्याम का दीवाना, मुझे श्याम चाहिए। मैं श्याम का दीवाना, मुझे श्याम चाहिए। जब जब भीड़ पड़ी भक्तों पर, किया है तुमने सहारा, प्रभु किया है तुमने सहारा। जब जब भीड़ पड़ी भक्तों पर, किया है तुमने सहारा, प्रभु किया है तुमने सहारा। जब जब भीड़ पड़ी भक्तों पर, किया है तुमने सहारा, प्रभु किया है तुमने सहारा। जब जब भीड़ पड़ी भक्तों पर, किया है तुमने सहारा, प्रभु किया है तुमने सहारा। आज भंवर में डूबती नैया, बन जा मेरा किनारा, प्रभु बन जा मेरा किनारा। आज भंवर में डूबती नैया, बन जा मेरा किनारा, प्रभु बन जा मेरा किनारा। रास रचाने वाले, जग को नचाने वाले, रास रचाने वाले, घनश्याम चाहिए, घनश्याम चाहिए, घनश्याम चाहिए, घनश्याम चाहिए, गोपाल चाहिए, बोलो बांके बिहारी लाल की जय हो। हाथी घोड़ा पाल की जय, कन्हैया लाल की। किरिया खा डारे हे कहते हो। चुस्त हो जाओ, तंदुरुस्त हो जाओ, 1 घंटा बर फ्री हो जाओ। बोलो बांके बिहारी लाल की जय हो। काबर हमन सुस्ताहा नइ होन, हमन ला उंघासी नइ लागे, न हमन उंघान नइ देन, घूम बइठे रहिथे। बोलो बांके बिहारी लाल की जय हो। पावन सुंदर सुहावन, बड़ा मन भावन धाम बेमेतरा, जिहां रामायण राखे हो। तन मन अउ धन तीनों लगा के। 12 बजने वाला हे तभो ले जागत हो। काबर? भगवान के कथा के आयोजन करे हो। तो सबसे निवेदन, ताली बजा के दू बार भजन करन, तहन भगवान के चारी करबो। बोलो वृंदावन बिहारी लाल की जय हो। ओकर चारी च करे ल बइठे हन। ताली बजा के भजन करना हे। सबला, सबला मतलब, सबला, सबला मतलब, हाँ, मतलब वो एको झन ला नइ कहत हों, ये वाला बात नहीं। सबला बजाना हे अउ गाना हे। काला? राम के नाम ला, श्याम के नाम ला। अउ नइ गाबे त ते जान। बोलो वृंदावन बिहारी लाल की जय हो। गोविंद राधे राधे, गोपाल राधे राधे, गोविंद राधे, गोविंद राधे राधे, गोपाल राधे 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 राधे। बाजा ल मत बजा, उल्टे पता करना हे। गोविंद राधे राधे, गोपाल राधे राधे। नीच गाबे त हमर का जाही। बेरा होही तहन पइसा ल बिदाई मांगबो, रेंग देबो। अब गाबे त पाबे, अउ नी गाबे त गंवाबे। राम के नाम ला गाबे त का पाबे? भगवान के दया पाबे। पूजा करबे त फल पाबे नहीं, पाबे नहीं। त ते पूजा करबे त मोला देबे, धुन ते भजबे ते पाबे, मैं भजहूं, मैं पाहूं। अब तोर बर कमाए बर हे त ते ढेरियात हस, तोर मर्जी। परिवार बर तो रोज के कमात हस, परिवार बर रोज के कमात हस, सुत के उठ के ततका बेर ले हलपट्टा होई कनिहा टूटऊ, सुतत ले कमात हस। काकर बर? मैं पिल्ला बर। अउ ये कर तोर बर भजे बर कहत हस। नी भजबे त काय होय? भगवान नी कहत हे मोर भजन कर, भगवान नी कहत हे मोर जय कर, तोर खंगे हे तब जय करत। काकर खंगे हे? हमर खंगे हे। वो नी कहत हे मोर जय कर, मोर बने लागी। हमर जरूरी। भगवान के जय करना हमर खंगे हे। जय करबो त कोन पाही? भगवान पाही, हमन पाबो। जो जय कहेगा उसका विजय होगा। अब तोर विजय करना हे त भगवान के जय कर। बोलो सीतापति रामचंद्र की जय हो। अउ ताली कइसे बजात हो? 4 दिन होगे कथे रामायण हो, आज चौथा दिन हे ना। कइसे करे? कइसे करे? ये ह सत्संग के ताली नहीं होय। भागवत भजन के ताली कइसे होथे? चने वही चबाते हैं जिनके दांत होते हैं, चने वही चबाते हैं जिनके, भोभला ल देबे त मर नहीं जाही। चने वही चबाते हैं जिनके दांत होते हैं, और सत्संग में उठा के ताली वही बजाते हैं जिनके दोनों हाथ होते हैं। कार अइसे करे हे, खोल दे, दे ताली भैया, दे ताली, दे ताली, दे ताली भैया, दे ताली, दे ताली, ताली भैया, दे ताली, दे ताली, दे ताली भैया, दे ताली, दे ताली। नहीं ते ऊपर वाला दीही गारी, नहीं ते ऊपर वाला दीही गारी। दे ताली भैया, दे ताली, दीदी दे ताली। दे ताली भैया, दे ताली, दीदी दे ताली। दे ताली भैया, दे ताली, दीदी दे ताली। दे ताली भैया, दे ताली, दीदी दे काला? एला। भगवान के महिमा ला कोनो नी जाने। अउ जे कथे कि मैं एदे कथा ल जानथों, त वो एक नंबर के लबरा हे। भगवान के कथा ला कोई नी जाने। बस भजना हे, गाना हे, अपनो ल तारना हे, अउ जे सुनथे तहू ल तारना हे। बोलो वृंदावन बिहारी लाल की जय हो। एक ठन गाँव रहय, एक ठन गाँव, तुहरे गाँव सही। अउ गाँव म हांका पराय रहय, पसीना छूटत, चश्मा ल हेर देंव जा। हाँ। अउ तुहरे गाँव सही एक ठन गाँव रहय, अउ जइसे एदे काम बुता ल छोड़ के चार दिन ले आय होहू नी, उसने वो गाँव म हांका पराइस। नौ दिन के भागवत राखिन। बोलो भागवत भगवान की जय हो। हांका पार दिस कोतवाल हा। आम जनता को सूचित किया जाता है, नौ दिन तक भागवत कथा होते तक काम बुता बंद रही। ओ, बस्ती भर के बुता बंद। अब्बड़ धुरिहा ल महाराज आहे, भागवत कथा चालू। सब नहा खोर के पूजा पाठ के सामान धर, हाँ, दाई माई मन, हाँ, ये दे, अइसे, हाँ। अब पूजा के थारी में, हाँ, सब सामान अइसे सजा हे, अउ एक ठन में अइसे तोपना तक राखे रथे। हाँ, गली गली थोड़ी देखा जाबो दाई कहिके तोपना, हाँ, अउ अइसे मुंह ढांक के अपन अपन घर ले निकलत हे भागवत कथा सुने ल जाय बर। हाँ, कतको झन के मुंह ढकई ह अइसने वाला नी रहय, थोड़ा दूसरा डिजाइन के कर देथे। हमर तहां देखे हन कइसे, एक कान ला अइसे, काबर, दू तोला के झुमका तोपात हे, एक कान ला अइसे कर दिस। हाँ, अब कहाँ जात हे? भागवत सुने ला। अउ रेंगे के चालू करिस तहन ओ परोसी ल ओ चिल्लात, ओ परोसी ल ओ चिल्लात हे। अउ तीन चार झन होइन, बहू बुआसिन मन तहन कथा सुने ला जावत। अउ जावत हे, रेंगत हे तहन उंकर थारी हे, उंकर थारी हे। इसने होथे नी, होथे नी वो। गोड़ हाथ रेंगत रथे, हाथ ला कार हलात हो। ये अपने अपन हालथे, हालथे नी। तहू मन थारी वारी में पूजा पाठ के सामान धर के छट्ठी बाड़ी, नित का हर मंदिर देवाला जाथो, तइसे होथे नी। त कार होथे, एको दिन सोचे हो, कार होथे? मैं बतात हों कार होथे। ये एक्सीलेटर हे। का हा? ये हाथ एक्सीलेटर हे। कौन कहता है कि पाँव चलाता है? पाँव चलता है, हाथ उसे आगे बढ़ाता है। पाँव चलता है, हाथ उसे आगे बढ़ाता है। नी तेकर बइठे हे, तेकर ले उठ अउ गेट तक रेंग, रेंगे के चालू करे। ये दोनों हाथ होथे नी। अब ये दोनों हाथ कइसे होथे? विपरीत दिशा। ये हाथ कइसे होथे? विपरीत दिशा। त ये हाथ ह एक्सीलेटर हे, ये तोला बढ़ात हे, तब तेहा बढ़त हे। अब तोला जल्दी जल्दी रेंगना हे, तेकर रफ्तार बढ़ जाही। हैं? त निमान से त हो। ये हाथ तोला यकीन नहीं हे त काली एक काम करबे, घर में कोनो नहीं रही, दुआर में नहीं झमहा, त दुन्नो हाथ ला अइसे फेंक के रेंगबे, एक के दू कदम रेंगबे तहन ठोठक जाबे ते। अइसे जइसे, ये अइसे होथे, तब पेलाथे अउ ये आगे बढ़थे। अउ बताओ, लकड़ी वाली मन, हमर दहन जंगल हे अब्बड़, लकड़ी जाथे, कस के लकड़ी लंबा लंबा जंगल के सकेल लिही, बोझा बनही, एक ठन रुख में टेका देथे, मान लो ये बोझा हे। लकड़ी बोझा टेका दिस लकड़ी वाली, उहां ल कइसे करथे? कइसे करथे? गुर्री बनाथे निका। हाँ, अउ लकड़ी वाली मन हमन देखे हन, हाँ, अउ वइसे करही, अउ बोझा के बीच में ला। ये दे वो, अउ आगू दहन जादा होगे, आई, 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 फेर टेकही, पाछू दहन जादा होगे, ये, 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 ओकर लकड़ी बोझा पटका गे। दूनों दहन बरोबर रही, त लकड़ी वाली हा जंगल ले निकलथे। अब देख कइसे निकलथे, लकड़ी बोहे हे, दूनों हाथ में बोझा ल धरे हे। एक्सीलेटर बराबर काम करत हे ना। ये अब ओला जादा गरू लागत, जल्दी घर जाना हे, त ओ कइसे करही? एक हाथ ला अइसे, ओकर बाद ओला रफ्तार बढ़ाना हे, तब ये एक्सीलेटर कते हरे, ई हरे। इहे तोला दौड़ाथे। बोलो वृंदावन बिहारी लाल की जय हो। आज बस्ती भर भागवत कथा सुने ल जात हे, सबके काम बुता बंद, लेकिन पूरा बस्ती में हांका परा हे बुता के बंद, लेकिन एक झन बुतच में जाय। हांका परा हे तभो ले एक झन बुतच में जाय अउ सबके अघू अघू में जाय। ओला कोनो कहीं नइ कहय। नहीं त काम बुता बंद के हांका पराय रही त काम बुता म आघू म जाही त डांड नइ लिही। सबके बुता बंद हे, तिही छनोखन काम वाला नइ कही। लेकिन वो सबके आघू आघू म जाय, कोई कहिच नइ कहय। काबर? ओकर बुता बंद, ते भागवत सुनई बंद। त वो का बुता करे, वो जाय ते? अरे गैया चरैया, गैया चरैया, ठेठवार रहे वाला। लगाओ हरि चरण ध्यान, बात कहना तू मान रे। लगाओ हरि चरण ध्यान रे, बात कहना तू मान रे। ये है जीवन का सार, ये है जीवन का सार, बंदे इसको तू मान रे। ये है जीवन का सार, बंदे इसको तू मान रे। लगाओ हरि चरण ध्यान रे, बात कहना तू मान रे। लगाओ हरि चरण ध्यान रे, बात कहना तू मान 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 रे। बोलिए सतगुरुदेव भगवान की जय हो। जय ला जोर जोर से कहत रहा, तहान कुंभकर्ण के परिवार तुंहर डहर नी झपाय। अउ जे जय वाय नी कही ना, ते जादा बेर ले बइठे नी सके, काबर बेरा हो गे। जय नी कही मतलब पक्का, वो कइसे होही जानत हस? चुप। तहन एकेच कने होही नी, तहन वो झचकई चमकई ओकर चालू होही। पक्का झझकही वो जय वाय नी कहत। अउ दू तीन घांव झझकही तहन ओला परोसी देखही। एके झन हो गे हस का दीदी? महूं संग दों या। तहन वो संख्या बढ़ाय के चालू। अउ चार पांच झन होही तहन मिल के चौंर चढ़ाय के। चौंर चढ़ाही ओमन पांच छे झन होही तहन। निमान से एक पतरी रैनी भैनी राय, देवी तोरे सीताल श्याम, चौकी झूली गौरी होते। अउ जहां जे चौंर चढ़ाय चालू करिस, तेला हूम दे डार ओ मानने वाला। जे लठर गे तेला ते हूम दे डार ओ मानने वाला। आखिरी गाना ल गहूंच कहियो। उही लठरत रही ते मन। नहीं, मैं आखिरी गाना ल गहूंच। त कते वाला ल गाबे वो? तहन वो चालू करी। उही चौंर चढ़ात रही ते मन। लास्ट में गौरी सुतय मोर गौरव सुतय, सुतय हर काई लो। गौरी सुतय मोर गौरव सुतय, सुतय हर काई लो। बोलो सतगुरुदेव भगवान की जय हो। एकर सेती जय जय कहत रहा, तीर में नहीं आय कुंभकर्ण के परिवार ह, झझक के भाग जाही, करंट मारथे दादा की। बोलो दुर्गा मैया की जय हो। अइसे बात, वो रउत बुता म जाय, त रउत ह गांव म गरवा चराय लगे रहय। 9 दिन ले ते भागवत करबे, त अपन अपन गरवा ल कोठा म बांध दे रबे। बांध दे रबे का 9 दिन ले गाय गरू ला? चरवाहा ला जाना पड़ही, भले बस्ती भर भागवत सुने। त ठेठवार गरवा ल जंगल में बगराय अउ रोय, अउ भगवान ला बखाने, मैं तोर का बिगाड़ करे हंव बिलवा का? बस्ती भर ला तोर कथा सुनवात हंव, अब मैं जंगल में हर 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 दौड़त हंव। एक दिन चराइस, दू दिन चराइस, चौथइया दिन, भागवत चौथइया दिन, सांझ किन गरु गाय ल लाइस अउ बइठका कर दिस रे। बइठका कोन ह? उही राउत। सब किसान ला सकेलिस गौरा चौरा कर चमाचम। सब सकला गे, काबर बइठका सकेले हस ठेठवार? गरवा चराय चोंगी मा खुर दे हों तेला लहुटात हों कि। ते कइसे बात करथस भागवत माड़े हो? अभी ते चरवाही छोड़बे त हमन कोन ला लगाबो? त कइसे तुहिच मन भागवत सुनहू, हम आदमी नइ होन? या तो फिर गरवा चराय के पारी लगाव, या फिर गरवा चराय ल मैं छोड़हूं। महूं ल सुनना हे भागवत कथा। गांव के सियान मन कथे, "एक काम करो भइया, छोड़ दिही त गड़बड़ होही। कोन चराय ल जाही रोज रोज भइया, अतका बड़ रचना रचे।" त कइसे करन? काली के पारी लगाव, एक दिन के पारी लगात हन ठेठवार, काली भर के तोला एक दिन के छुट्टी देत हन, मात्र एक दिन। के दिन के छुट्टी दिन? अब काली ते दिन भर सुनबे अउ बिहान दिन ले जाबे। ठेठवार कथे, "ले ठीक हे मालिक हो, कम से कम एके दिन तो सुने ल मिलही, छुट्टी होगे।" बइठका म तय, काली पारी लगा दुहू जी, ठेठवार गरवा चराय ल नइ जाय, भागवत सुन। अब ठेठवार बइठका उसलिस तहन उत्ता दुर्राइस, ठेठवारिन ल कथे, "दे तो, दे तो, दे तो। चूरे ते दे, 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 दे।" ठेठवारिन कथे, "तोला काला कारी पर गे हे, चूरी खाबे।" अरे जल्दी खाहूं, जल्दी सुतहूं का। अउ जल्दी सुतहूं, जल्दी उठहूं, अउ जल्दी उठहूं त कथा सुने ला जल्दी जाहूं। चूरी तहन उत्ता धुर्रा पोरस दिस। ठेठवार खाइस, ठेठवारिन तक खाइस। अब ठेठवार बिस्तर बिछाइस, बिस्तर, अउ उहां ल ढल गिस, जल्दी सुतहूं। आंखी ल मूंदे, नींद नी परे। आंखी ल मूंदे, नींद। कोनो सकथे का अपन नींद ला परोय बर? हे कोई माइक लाल में ताकत? संसार में कोई नी सके अपन नींद ला परोय ला। यदि आदमी अपन नींद ला खुद परोतिस, त आदमी ल पता रहतिस, मैं अतका बज के अतका मिनट में सुते। आदमी काय कथे, धारावाहिक ल देखते देखत कतका बेर सुते होथे पता किसी को पता नहीं होता, न जागना, न सोना। कतका बेर फिक्स तोर आंख खुलिस, ते नी बता सकस। उठाना अउ सुताना काकर बस में हे? पूरा दुनिया ला, दुनिया को सजाना, दुनिया को बनाना उसी का काम है, बड़ा जोरदार उनका इंतजाम। दुनिया को बनाना, बनाकर सजाना उसी का काम है, बड़ा जोरदार उनका इंतजाम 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 है। हो, दुनिया को बनाना, बनाकर सजाना उसी का काम है, बड़ा जोरदार उनका इंतजाम है, बड़ा जोरदार उनका इंतजाम है, बड़ा जोरदार उनका इंतजाम है, बड़ा जोरदार। बोलो शंकर भगवान की जय हो। एको दिन सोचे हस कतका दया हे ओकर तोर ऊपर? एको घड़ी सोचे हस कि कतका दया हे तोर मोर ऊपर? ये तन धर के बइठे हस ना, तेला वो बनाए हे। कोन बनाए हे? गढ़े हे ना विधाता, जेला पा के इतरात हन। एको ठन कंपनी नइ हे मनखे बनाए वाला, सब बनाए कंपनी हे, लेकिन एला बनाए कंपनी नइ हे। ओकर बब्बा नइ सके कतको टेंडर पास करे। एके जगह बनथे, अउ बनाए के बेर कतका सोच समझ के बनाथे, जरा सोच के देख। रेंगे बर गोड़ फिट करिस, बूता करे बर हाथ फिट करिस, अउ हाथ फिट करिस तेमे जकना नइ फोरतिस त अइसे करत रहिथे, कहीं ल धरे नइ सकते। त जकना फोरिस अंगरी, अउ यहू ला छोटे बड़े करिस तब अइसे धराथे, सब्बो ल बरोबर कर देतिस त अइसे अइसे करत रहिथे। अब उहां ल अतका ल फिट कर डारिस तब सोचिस, अब रांध कूट के खाही त कइसे करही? त प्रैक्टिकल करके देखिस हो, त अइसे होएगा, अइसे। यो, वो तो खा नइ सकही। तब एकर छर्रा कटोरी फिट करिस। तब अइसे होथे, बोलो दुर्गा मैया की जय हो। हैं? यहू करे छर्रा कटोरी फिट। तब ये तो बइठे सकत हे। हाँ, नइ ते खड़े रहिते, नइ ते खड़े रहिते। बोलो दुर्गा मैया की जय हो। बड़ा सोच समझ के बनाय हे एला विधाता। कतका दया हे, कतका एहसान हे भगवान के, हमेशा याद रखना चाहिए। उसी की दया से हम इंसान बने। देखे बर आँखी फिट करे, करे नहीं। अरे मैं कपाट नइ लगातेंव त इहाँ सिंघोरी जात रहिते, भोंगर्रा कीरा फोर देते। ये कपाट लगा हे, कपाट। अब ये कपाट ह बिन कब्जा के, एको जगह स्क्रू ही हे। संसार के कोई बढ़ई ल पूछबे, बिन कब्जा कपाट फिट करे सकबे? कइसे बात करथस कहिही। कुछु न कुछु धरखर रही, कसहूं त तो। ये बिन कब्जा कपाट हे। अब कइसना तारीफे काबिल, ये ऑटोमेटिक है, न खोलना पड़ता है, न देना पड़ता है। एको झन हाथ उठाव त, हम तो हेरथन गा कि ये अपने अपन हिटथे अउ अपने अपन देवाथे। अउ येला पता हे कतका बेर खुलना हे अउ कतका बेर मुंदाना हे। अच्छा हवा धुकान दे, मुंदा जाही। अब फटफटी के सेल्फ ल मारन दे, बट ले उखड़ दे। नइ त अच्छा जात हे, एकर मन तो मैं भाई के कहि देता। बिकट के सही होती। बोलो दुर्गा मैया की जय हो। ये ईमानदार है, इसे पता है कि अभी इसको बंद नहीं होना। अउ जइसे बिस्तर बिछाय, अब बिस्तर में लेटे, तहन ये बंद हो जाथे। अब बेरा होगे बंद। अब कहूँ दिन मान रथे, तिसने रात किन तक रथे त रात भर सुते नइ सकते। कितना दया करे हे, त ओकर नाम भजे बर कभी नहीं ढेरियाना चाहिए। कैसा तन को बनाया बनाने वाला, कैसा तन को बनाया। बनाने वाला, बनाने वाला, कैसा तन को बनाया। बनाने वाला, बनाने वाला, कैसा तन को बनाया। बनाने वाला, कैसा तन को बनाया। बनाने वाला, कैसा तन को बनाया। जल पावन गगन समीरा, पंचरथ यह अधम शरीरा। यही पर ज्योति जलाया जलाने वाला, कैसा तन को बनाया। बनाने वाला, कैसा तन को बनाया। बनाने वाला, कैसा तन को बनाया। बोलो शंकर भगवान की जय हो। का बात? भगवान के नाम ह मन ल मांजथे। मन कामे मंजाथे? मन ह कामे मंजाथे वो? स्पॉट ला धर के मंजनी मंजे सकथे। मन ला कामे मांजबे? तन ला तरन बरन के साबुन में ते धोथस। नहाथन नी? रोज के नहाथो नी? तेकर ले दाई माई मन के नवहई अउ कल्लई हे दादा। कतको जल्दी हे का? माता मन ल ते कतको जल्दी हे का? उत्ता धुर्रा ल नी जाने। जे गांव पचरी में दाई माई मन नहाथे ते पचरी के मलई उखड़ जाय। वो बस्ती भर के जे जाही, मैं देखे हंव निमान से, जे जाही वो पचरी, पूरा मलई उखड़ जाथे। ओतको मन नी माने, उंकर नहाय खोरे के सामान में बाल्टी वाल्टी में देखबे एको दिन, खपरा, पथरा, डोड़का बूच, नरियर बूच। एको दिन संडे वनडे के दिन लइका लोग ला नवहाही त किली बिली भागथे लइका। आना रे नवहाहूं, नी नहा जाते अब्बा लगारथा। खासर खासर रगड़ देथे। ये तई गोच्चा गोच्चा धोखा नास को रस नहीं बने। पल्ला भागथे छोटे लइका मन, दाई माई कर नी नवहाय धरे। तोर कर नी नहा जा, पापा सन नहाबो। त तोर पापा नी लगड़े रे। वो तरिया बूम ले बूड़थे, वो आथे का। बोलो दुर्गा मैया की जय हो। आज देखो संत समाज, भगवान के दया, मन ल मांजो, कामे मंजही मन ह? राम नाम के भजन। राम नाम के भजन में मन मंजाथे, अउ मन जेकर मंजा जाथे, तेकर ऊपर भगवान के दया बरसथे। साफ जगह में ते बइठे हस न, साफ जगह म ते बइठे हस नहीं। चल तो चार पांच झन उहां कचरा निकर उला दे। हम बइठ कही तो कचरा म बइठन, कचरा म बइठन। कचरा में आदमी नहीं बइठे, त भगवान बइठही? नहीं बइठे। तूने आंगन नहीं बहारा, कैसे आएंगे भगवान, कैसे आएंगे भगवान? तूने आंगन नहीं बहारा, कैसे आएंगे भगवान, कैसे आएंगे भगवान? मेरा गंदा पड़ा दुआरा, मेरा गंदा पड़ा दुआरा, कैसे आएंगे भगवान, कैसे आएंगे भगवान? मेरा गंदा पड़ा दुआरा, मेरा गंदा पड़ा दुआरा, कैसे आएंगे भगवान, कैसे आएंगे भगवान? कैसे आएंगे भगवान, कैसे आएंगे भगवान? कैसे आएंगे भगवान, कैसे आएंगे भगवान? बोलो सतगुरुदेव भगवान की जय हो। भगवान ला खोजे के जरूरत नहीं हे। भगवान ला खोजे के जरूरत, जे खोजही ते भुगतही, अउ मानही ते पही। खोजही ते भटकही, अउ मानही ते ह पही। सबरी खोजिस, खोजिस वो, सबरी ह वो, सुकुरदुम हो जाथो दाई। सबरी ह नी खोजे हे, भगवान राम ह सबरी ला खोजत खोजत आइस। अउ जूठा बोइर ला, अउ लक्ष्मण ह घिनियाइस, तेकर सेती दुख पाइस। ता सबरी ल खोजत खोजत, काबर हो, सबरी ह 2-4 साल नी बहारे हे। कतका साल बहारे हे? जवानी के बहरत, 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 बहरत डोकरी हो गे हो। को जनी के ठन बाहरी फेंकिस होही ते। लेकिन वो रद्दा ल बहारे बर नी छोड़े, अउ रोज के आस लगा के रद्दा ल बहारे। आजे आही, काली आही, सांझे आही, बिहाने आही, फुटहा करम ला मोर जगाही। मोर घर, मोर घर राम जरूर आही, आही गा, मोर घर राम जरूर आही। आजे आही, काली आही, आजे आही, काली आही, फुटहा करम ला मोर जगाही। मोर घर राम जरूर आही, आही गा, मोर घर राम जरूर आही। आही, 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 आही। मोर घर राम जरूर आही, आही, आही। मोर घर राम जरूर आही, आही, आही। मोर घर राम जरूर आही, मोर घर राम जरूर आही। बोलो सीतापति रामचंद्र की जय हो। भगवान राम आइस, तहन सबरी ह बइठारिस अउ जूठा बोइर ला खवाइस। त चीख चीख के खवाय, चीख चीख के। त लक्ष्मण बगल में खड़े रहे, "डोकरी हो, कइसे जूठा कर कर के खवाथे रे? मुखारी दतुन करे धुनी ते।" लक्ष्मण घिनियाय, "असादिन सही दिखत हे, कइसे जूठा कर कर के खवाथे?" त राम भगवान गुपुल गुपुल खाय, अउ लक्ष्मण बगल में खड़े खड़े घिनियाय। राम भगवान जान गे अंतर्यामी, "अच्छा, जेला मैं खात हों, तेला तें घिनियात।" एक दोना मांगिस, सबरी कर बोइर। "लक्ष्मण जी, नाश्ता कर ले बाबू, आगे में होटल वोटल कुछ नहीं है।" "का?" त घिनियात रहा, "खा ना जी।" अब काला नहीं कही, "हव," किहिस अउ झोंकिस। अउ झोंके बर झोंकिस, लेकिन सबरी के बेर ल नी खइस। लक्ष्मण ह झोंकिस अउ अइसे वइसे देख के पाछू डहन दोना ल फेंक दिस। बेर ला फेंक दिस। वो तो अंतर्यामी भगवान नाराज हो गए, "अरे, मेरे भक्त के प्रसादी को तूने फेंका है, जा मेरा श्राप, यही बेर आएगा, तब लंका में तू जागेगा। ये बोइर ल तोला खवाहूं।" भगवान राम, लक्ष्मण फेंकिस बोइर ल उही कर। लेकिन भगवान के माया, वो बोइर कहाँ गिरिस, कहाँ छरियाइस? द्रोणागिरि पर्वत जा गिरा, संजीवनी बूटी। पर्वत जा गिरा, द्रोणागिरि पर्वत जा गिरा, संजीवनी बूटी। प्रभु तोर चेहरा आँखी मा झुलत रहिथे राम। तोर चेहरा आँखी मा झुलत रहिथे राम। हरि तोर चेहरा आँखी मा झुलत रहिथे राम। हरि तोर चेहरा आँखी मा झुलत रहिथे राम। रात दिन तोर सुरता, रात दिन तोर सुरता आवत रहिथे ना। रामा तोर चेहरा आँखी मा झुलत रहिथे ना। रामा तोर चेहरा आँखी मा झुलत रहिथे ना। प्रभु तोर चेहरा आँखी मा झुलत रहिथे ना। तोर चेहरा आँखी मा झुलत रहिथे ना। प्रभु तोर चेहरा आँखी मा झुलत रहिथे ना। चेहरा आँखी मा झुलत रहिथे ना। बोलो सीतापति रामचंद्र की। वही संजीवनी बूटी बनिस। द्रोणागिरी पर्वत में लक्ष्मण ला शक्ति बाण लगिस, वही जूठा बोइर ह अइस कहाँ? हनुमान जी के द्वारा लंका। तब लक्ष्मण ह जागिस। त आज देख ठेठवार भगत के किस्सा। वो ठेठवार भगत छुट्टी लिस, भोजन पानी करिस अउ ढल गे, नींद नी परे। रात भर जागे हो। फेर अकिल मुंदे बट ले देखे, फेर बारी तहन जाय, एक गिलास पानी पिए, फेर ढल गे। 1 घंटा होय तहन फेर बारी तहन जाय, एक गिलास पानी पिए, फेर ढल गे। उसने करत करत ठाढ़े पहरा, रात ठाढ़े पहरा, रउत के नींद ओकर तो धुन लगे रहय, कतका बेर पोहातिस ते तोर कथा सुने ला जातेंव। एक दिन के छुट्टी मिले, रात भर जागे। लेकिन भगवान के माया देखो, रउत के नींद ह पोहाती किन, पोहाती किन, रउत सूत दिस। रात भर जागे अउ पोहाती किन सूत गे। बस्ती भर उठ गे, रउत सूतेच। सब नहा खोर के आगे, रउत। सब तैयार हो भागवत सुने ल जात हे, रउत। भागवत वाला महाराज गद्दी म आगे, रउत। भागवत कथा चालू होगे, रउत। कथा अधिया गे, रउत। डार रे सुतई। अउ एक दिन के छुट्टी ले हे, काबर? भागवत कथा सुनो। अस सुतई सुतथे, अस सुतई सुतथे, कतका बेर जागी? मध्यांतर होय बर, खाना खाय के छुट्टी होय बर 1:30 बजी, 15-20 मिनट बांचे रहय, 2 बजी आरती बर। भट ले जागिस रउत। देखिस बेरा चढ़ गे, मोर करम फूट गे, एक दिन के छुट्टी ले हंव, सुतई भी ना था। उत्ता धुर्रा जटना ल उठिस, बखरी दहन गिस। ठेठवार देखिस बेरा ल, जान डारिस टाइम ला। बेरा ल देख के देरी करे, आराम से कहूँ बरस वरस करत कुरात ले तो आरती हो जाही। त मुखारी मुखारी ल टार, नी करी दतोन मुखारी। एक बाल्टी पानी ल उलदई होइस, अउ उत्ता धुर्रा कच्चा कपड़ा ल बदलिस, सूखा कपड़ा पहिनिस। अउ का धरिस? नरिहर गुलाल अउ, नरिहर गुलाल अउ ओकर संगवारी बतावंव वो, नरियर, गुलाल अउ अगरबत्ती, अगरबत्ती। दुकान में जाबे ना, तीन चीज लेथे आदमी चलती फिरती। नहीं तो भैया, नरियर, गुलाल अउ, अब ये तीन चीज धरे हा, मतलब पूजा के पूरा सामान हे। ये तीन चीज तोर कर हे, मतलब पूजा के पूरा सामान हे। कइसे हे पूरा सामान, कइसे? त मैं बता दूं। कोई भी मंदिर में कोई भी देवी देवता के पूजा करे बर चार विधि मेन हे। कोई भी पंडित को पूछो, चार विधि मेन पूजा पाठ के। का का? स्नान, तिलक, भोग और आरती। स्नान, तिलक, भोग, आरती। अब ते का धरे हस? नरियर, गुलाल अउ त पानी तोला जात जात मिलही नहीं, नहीं मिल जाही? धुन लेबे पानी ले। जात जात तरिया ले, नहीं त फेर बोरिंग ले, नहीं त फेर बोर ले, नहीं त फेर नल ले। आय? अब चार चीज हो जाही तोर कर, पानी, नरियर, गुलाल, अगर। अब चार चीज हो गे। अब चार विधि हे पूजा के मेन। स्नान करवा दे, पानी धरे हस। अब स्नान के बाद तिलक, त गुलाल धरे हस। भोले बाबा हे त अइसे कर दे, अब कहीं दूसरा भगवान के मंदिर हे, तिलक लग गे, स्नान हो गे, तिलक लग गे, अब भोग लगाना हे, त नरियर धरे हस, नरियर ल चढ़ा दे, भगवान के भोग लग गे। अब ओकर बाद आखिरी होथे का? आरती। त अगरबत्ती धरे हस, तीली देखा, अब आरती उतार, अब खोद दे, हो गे पूरा पूजा। बोलो शंकर भगवान की जय हो। त ठेठवार का धरे हे? नरियर, गुलाल अउ, अरे दौड़े दौड़े जाते हैं जहाँ भागवत कथा जी। हरि नाम का दीवाना मंदिर को ढूंढता है, हरि नाम का दीवाना मंदिर को ढूंढता है, प्रभु नाम का दीवाना मंदिर को ढूंढता है, प्रभु नाम का दीवाना मंदिर को ढूंढता है, मंदिर को ढूंढता है, गिरधर को ढूंढता है, मंदिर को ढूंढता है, गिरधर को ढूंढता है। हरि नाम का दीवाना, दीवाना मंदिर को ढूंढता है, हरि नाम का दीवाना मंदिर को ढूंढता है, प्रभु नाम का दीवाना मंदिर को ढूंढता है, प्रभु नाम का दीवाना मंदिर को ढूंढता है। बोलो राधा कृष्ण भगवान की जय हो। थोड़ा हाथ ऊपर करिए, चुस्त हो जाइए। राधे राधे। श्याम से मिला दे। बड़ा अच्छा बात। आधा झन ला रात हो गे, कतेक ल मिलबे कहिके। है नहीं? जय जय श्री राम। जय श्री राम। अइसे बात, हाँ? भगवान के लीला देखो, हाँ? परमात्मा के लीला। ठेठवार ह के बजे पहुंचिस? 15-20 मिनट बांचे हे आरती होय बर। अब ते 2 बजे बेरा जाबे, ओला उंघासी लागत हे वो, चल ना कहत हे। त होथे, कई झन, तीन चार झन संगवारी आय रही, अउ बइठे के बेर जगह नइ हे कि अंते तंते बगर जाही। अब एक झन ल उंघासी लागही नहीं, तहन अपन संगवारी ल अइसे देखत रही, अउ देखी के देखा होही ना, तहन मुंह म नइ गोठियाय, आंखी म गोठियाय। उंघासी लागत, चल, चल जाबो, उंघासी लागत हे। अउ ये पार बइठे तेकर कहूं सुने के मन हे, त वो काय कही आंखी के, मैं नइ जांव, मैं सुनहूं, मैं नइ जांव। अउ नइ जांव कही नहीं, तहन उंघासी लागत हे, ते गुरेरे सही देखी, ओकरे सेती तो सुनो हम भाई। बोलो दुर्गा मैया की जय हो। परमात्मा के लीला देखो, आज वो ठेठवार हा आरती होय बर 15-20 मिनट बचे हे पहुंचिस, त 2 बजे भागवत होत तेकर जाबे त आघू म जगह पाबे का? अभी दिन माने कर चमचम ले बइठे रहिन होही। अब जे पाछू आही त आघू म जगह पाही। रउत सबले पाछू गिन त पाछू डहन ले देखिन टटाटट। अब रउत धरे नरियर गुलाल अगरबत्ती, आगू म जाही त चढ़ाही, दुनों कल फेंक दिही। रउत कहाय के सिकरी जाय, आगू म जाहूं त चढ़ाहूं, पांव परहूं। तब बइठे रहय दाई माई मन, ती डहान ले अइसे गोड़ ल अइसे करिस, डहाकत नहाकू कि अइसे भर करे हे। एक झन देखिस, तोर आंखी नी दिखे, बइठे हन ते, खूंदार बे, रमानदार बे, साट ले गोड़ ल टारे फेर रउत। ये तो गारीच खवई होथे रे, कइसे करों? त वो तो बेरा लकठात हे, आरती हो जाही, एको दाना नी पाही। रउत कथे गारी दिही, देन दे किहिस अउ खूंदत रमजत रे। नहाक के आग आघू में, आघू में आइस महाराज के गद्दी कर। नरियर गुलाल ल भागवत भगवान में चढ़ाइस, अगरबत्ती में तीली लगाइस, आरती उतारिस, खोंच दिस। भागवत भगवान के पांव परिस, महाराज जी के पांव परिस। अब कते कर बइठी? वो तो डटे दे, पाटा खाल्हे में बइठ गे हो, एकदम सट के। जनता पाटा तीर में बइठे का? ये दे, थोड़ा छोड़थे नहीं। हाँ, गुच में बइठ के बरन महाराज तक कहे के बइठे भैया। अब बड़ा विचित्र भागवत सुनइया हे, आरती होवइया हे, ततका बेर आथे, गांव के मन तक देखे। भागवत सुनहूं कि छुट्टी ले हे, अउ ये कइसे आरती के बेर आथे? ये रउत कहाँ गे रे? रउत सब झन ला देखे, सब झन रउत ला देखे गा। रउत कहाय मैं कोई नी देखों का। अउ का कथा चलत हे? भागवत मंच में बइठे महाराज, का कथा कहत हे? अउ रउत बइठे हे आगुच में। अउ का कथा चलत हो दिन? बाल लीला। छोटे से कृष्ण कन्हैया ग्वाल बाल के साथ गैया चराने जाते हैं। उही प्रसंग ला महाराज कहत हे भागवत वाला। त ठेठवार बइठे बइठे सुने गा, नानचुन लइका ह गरवा चराय ल जाथे, त रउत जानत हे कतका दुख मिलथे तेला। हरर हरर छेंकत रही, हब ले बामी कांटा गड़ जाथे। तिहा नानचुन लइका, अब उही प्रसंग ला कहत हे कोन महाराज? श्याम तोरे बंसी बजे धीरे, श्याम तोरे बंसी बजे धीरे धीरे, श्याम तोरे बंसी बजे धीरे धीरे, श्याम तोरे बंसी बजे धीरे, बजे धीरे धीरे यमुना के तीरे, बजे धीरे धीरे यमुना के तीरे, यमुना के तीरे, यमुना के तीरे। कान्हा तोरे मुरली बजे धीरे, कान्हा तोरे मुरली बजे धीरे धीरे, श्याम तोरे बंसी बजे धीरे धीरे, श्याम तोरे बंसी बजे धीरे धीरे। आगे आगे गैया चले पीछे पीछे बछड़ा, आगे आगे गैया चले पीछे पीछे बछड़ा, पीछे पीछे ग्वाल चले धीरे धीरे, पीछे पीछे ग्वाल चले धीरे धीरे, पीछे पीछे ग्वाल चले धीरे धीरे, पीछे पीछे ग्वाल चले धीरे धीरे। श्याम तोरे बंसी बजे यमुना तीरे, श्याम तोरे बंसी बजे यमुना तीरे। बोलो गोविंद गोपाल भगवान की जय हो। भगवान की लीला देखो। गैया चराय प्रसंग ला किहिस हे महाराज, अउ बेरा हो गे आरती के। ओतकीच ला, ओतकीच ला अमरइस रउत अतकी बर। 15 मिनट सुनिस, छोटे से कन्हैया गैया चराने जंगल जंगल जाते हैं। अच्छा चलो भैया, मध्यांतर आरती के बेरा हो गे, फूलबत्ती बनाओ। रउत कथे, बस गा, अतकी जगन गा। अगल बगल के मन कहाय, ओतका बेर ले काय करत रहे? रउत कहाय, काला बताहूं का करत रहे ते। 15 मिनट सुनिस, लेकिन 15 मिनट सुनिस ते ओकर अंग अंग में भीन गे। ध्यान लगा के सुनिस। अउ जइसे आरती होइस, डेरा म जाय बर भागवत वाला महाराज उठत रहा। ठेठवार उठिस अउ गोड़ ला धर लिस, महाराज, एक कनक बइठ। कइसे? मैं इतने आ हूं। त आरती तो होगे गा, मैं डेरा म जाहूं। एक ठन बात पूछत तेला बता दे, तहन जाबे। पब्लिक बइठे जा। का बात? ठेठवार कथे, अभी केहे ते सही धुन लबारी? भागवत वाला साफ किहिस अउ रउत ह 15 मिनट ले सुने, नानचुन लइका गरवा चराय ल जाथे। ते केहे ते सही हे, धुन लबारी? भागवत वाला महाराज कहे, कते वाला ल कथस? मैं त अब्बड़ अकन कहीं कहीं केहे हूं। कते वाला ला? उही नानचुन लइका गरवा चराय ल जाथे केहे ते जी। सही हे, धुन लबारी हे, त भागवत कथा बांचत हे, सत्य हे। राउत कथे, अच्छा, नानचुन लइका गरवा चराय ल जाथे। हाँ। ओकर ददा का नाम? वो तो बाप पुरखा भागवत नहीं सुने, पूजा पाठ कहींच नहीं करे, मंदिर देवाला कुछ नहीं जाय, सुत के उठे होय छई। ओकर ददा का नाम? नंद बाबा। कोन गांव? वृंदावन कहि दिस। बोलो वृंदावन बिहारी लाल की जय हो। वृंदावन धाम। महाराज बताइस अउ चल दिस। ओतका ल सुनिस राउत, प्रसाद झोंकिस, खइस, अउ नी रुकिस, अउ नी रुकिस। दोपहर के बाद अउ होना हे, नी रुकिस। प्रसाद वास बंटाइस तहन सब अपन अपन घर डहन आय। राउत त कइसे कथे, ठेठवारी, कइसे? अतका दिन ले कमाए हों ते रोजी ल वसूली कर लेबे। त ते कहाँ जात हस? इस गांव में नहीं रहना। तो कहाँ जाऊं? वृंदावन मैं जाऊंगा, हरे कृष्ण की गैया चराऊंगा। वृंदावन मैं जाऊंगा। जय हो। फुलवारी सजे हे दाई तोर भुवन मा, आज देखो हरियर हो। फुलवारी सजे हे दाई तोर भुवन मा, आज देखो हरियर हो। चंपा चमेली दूध मोंगरा हे, चंपा चमेली दूध मोंगरा हे, ओरी ओरी हो। आज देखो हरियर फुलवारी सजे तोर भुवन मा, आज देखो हरियर फुलवारी सजे दाई तोर भुवन मा, आज देखो हरियर हो, आज देखो हरियर हो, आज देखो हरियर। बोलो दुर्गा मैया की जय हो। ठेठवार घर परिवार ला छोड़ दिस, मात्र 15 मिनट भागवत सुनिस, अउ 15 मिनट में भगवान के दीवाना हो गे। केवल 15 मिनट। अउ भगवान के गैया चराए बर वृंदावन जाए बर निकल गे। के बजे? 2 बजे के बाद। कतका बेर निकलिस ठेठवार ह? 2 बजे के बाद। वृंदावन कति ल जाथे पता नहीं हे, वृंदावन कतका दूरिहा हे पता नहीं हे। अजारा रेंगत हे, जंगले जंगल, जंगले जंगल। अउ का कहा, मैं आत हूँ, तोला चराय ल जाय ला नहीं लगे। तोर गरवा ल मैं चराहूँ, मोर राहत ले तोला जंगल जान नहीं दंव। भगवान के बन गे, 15 मिनट में भगवान के हो गे, अउ भगवान के होके जात हे, मैं आत हूँ तोर गरवा चराय। 2 बजे के रेंगत हे जंगले जंगल। सांझ हो गे, जंगल में सांय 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 कर। उहाँ ल अंधियार कई किसम के होथे, सांझ, तहन मुंधियार, तहन भैंसा मुंधियार, तहन अंधियार, अउ सबले जादा डेंजर घिटिक अंधियार। देखे, एके ठन नी कहा हे, आदमी मन तक 15 ठन नाव धरे। सांझ, मुंधियार, भैंसा मुंधियार, तहन अंधियार, अउ सबले खतरनाक का हे, घिटिक अंधियार, आघू म खड़े रही तेकर ऊपर झपा जाबे। उहाँ घिटिक अंधियार हो गे, कहींच नी दिखत हे। ठेठवार कथे अंधियार में रेंगहूँ, रुख रई हड़बड़ा गे, गोड़ हाथ टूट जाही, तरवा मोर फूट जाही, तेकर ले रात भर सूत देथों। बियाबान जंगल में रुख के जरी ल तकिया बनाइस अउ सो गे। एक ससुर रेंगे रहा, थके रहा, पट ले नींद पर गे। अउ राउत के नींद परिस जंगल में, भगवान के आसन, आसन, आसन डोल गे। रुक्मणी कहे, बने बइठस नहीं, अब्बड़ हलाथस। कन्हैया कथे, हलात नहीं हे त अपने अपन हलाथे त कइसे कर? त का हो गे? तोर सिंहासन काबर हलाथे? तब कन्हैया कथे, रुक्मणी, 15 मिनट भागवत कथा सुन के मोर गरवा ल चलाय बर कलजुग में एक झन रउत आत। कथा म सुन के मोला जंगल नी भेजो, मैं चराहूं कहिके, कलजुग में मोर गरवा चराय ला। अतका मया। रुक्मणी कथे, दाई। माता मन के आंसू नी हिच कर रथे, दुए टप्पा कहे। अब कतको झन ह नी, अब्बड़ बेर में आंसू गिरथे। तुम्हार गांव वाला नी कहत भाई, हमर धान देखे हे। हाँ। मारी बेर ले रोलही तब आंसू गिरथे। अब मैं देखे हों तेला गोठियात हों, मैं नानचुन रहेंव ना, एक झन सगा आइस हमर घर। अउ सगा आइस माता राम, झोला ल चौरा म मढ़ाइस, अउ हमर माता राम सन भिड़ गे गा। मैं का करों बहिनी, भेंट लागे वाला पहिली चल, दुवार में भेंट, मैं खेलत रहूं, कइसे करथे दादा। अउ दुनों के दुनों भेंट लागत हे, तइसे निहर के भेंट लागत रहा, त खाल्हे ह बीच ह हेल्ला रहा, त अइसे देखों मैं ह। आंसू ही नी गिरत हे, अब्बड़ रोत हे कलहर कलहर। लेकिन खाल्हे ल देखों, फिज जाय रहा। फेर देखों, आंसू तो नी गिरत, कामे फिजत हे। त कामे फिजत रहा हे? लार। अउ बोलो दुर्गा मैया की जय हो। हाँ, जानपू। तगा। किसम किसम के तक रोना हे ये दुनिया में। बोलो दुर्गा मैया की जय हो। हाँ। कतको दिखावा हे, कतको बनावटी हे। बोलो बांके बिहारी लाल की जय हो। आज ठेठवार सुते हे, रुक्मणी मैया ल मया लाग गे। रुक्मणी कथे, कन्हैया, कलजुग में तोर कथा ल सुन के दौड़त आत हे बिचारा, रद्दा बाट देखे नहीं हे। वृंदावन कते कर हे ते बाप पुरखा नहीं जाने। तोर पांव परों मोहन, लान ले ना, जा ना लान ले ना। कन्हैया कहा, काबर अतेक बोलथस भाई, हाँ, नारी कहूं मनाए बर भिड़ गे, त पति कइसनो अकड़त रही ते मानिच जही। अई, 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 तोर खाना पीना हराम कर दिही, अई, अई। निमान से जब्बे हाँ कबे ओकर मनौती ल पूरा करे बर, तब्बे बने। ता राजहठ बाल हठ त्रिया। लइका कहूं हठ कर दिस नानचुन लइका, मम्मी, का रे? नड्डा। अउ दुकान में वो दिन कहूं नड्डा नहीं हे। अही तान लेबो बेटा, 50 रुपया। नहीं, नड्डा। ओला 50 रुपया से मतलब नहीं हे, ओला 1 रुपया के नड्डा चाहिए। उसने नारी हठ, उसने राज हठ। बोलो शंकर भगवान की जय हो। भगवान कन्हैया ल पिघला डरिस। कन्हैया कथे, रे पगली, ते कबे त जहूं, अउ नी कबे त जहूं। हो तो मोर भगत मोर बर आत। त भगवान ला जाय ल नी लागे। भगवान एक जगह हे अउ पूरा दुनिया ला चलात हे। एक जगह हे, चलात हे, एक साथ पूरा दुनिया ला देखत हे, तब तो भगवान हे। हमन ए दिल दिल में तेती नी दिखत हे, कनपट ल कोनो दे दिही नी त नी पाबे। ओकर के ठन नजर हे तेला ते नी जान सकत। कइसे हे भगवान के कारोबार? बिनु पग चलई सुनई बिनु काना, कर बिनु करई विधि नाना। बिनु पग चलई कर बिनु करई विधि नाना। बिनु पग चलई सुनई बिनु काना, कर बिनु करई विधि नाना। बोलो भक्तवत्सल भगवान की। एक साथ तीन लोक 14 भुवन को देखने की ताकत है, एक नजर अउ सब ला पोषण। आज बांके बिहारी जइसे इशारा करिस, योग माया प्रकट होगे, जमाक ले योग माया। प्रणाम कन्हैया, सुखी रहो। काय आदेश? जाओ, जंगल में एक रावण सोया है, उसे उठा के लाके जमुना नदी के तट में सुला दो। जंगल में सुते तेला उठा के लान के जमुना नदी खाड़ में सुता दे कि याद रहे, नींद न टूटे जो आ। जंगल में योग माया प्रकट होगे अउ ठेठवार ल उठाइस, ओकर नींद नी खुली। घर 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 लानिस अउ जमुना नदी खाड़ में सुता दिस। अंतर्ध्यान। अब नंदिया खंड़ में सुते हा, तो हाथी किन सलाफा हवा, जाड़ लागे राउत ला। साल वाल कहीं चिन्ह धरे ना, अइसे करे। जाड़ दिन में बड़े चद्दर नी लागे, नानचुन में काम चल जाथे। हाँ, वो तो आदमी अइसे होही गा। हाँ, अउ गर्मी दिन में फेंक दिही चद्दर। हाँ, बोलो बजरंग बली की जय हो। ठुठरत हे, पोहाती किन जाग गे, जाड़ जादा लागिस त बाट ले देखिस, रटपटाक उठ के बइठिस ठेठवार। अरे, मैं जंगल में सुते रहेंव, सब रुख ल रात भर में कोन काट दिस? रुख कहाँ गिस? खलबल खलबल नंदिया बोहात हे। ठेठवार देखे गा, कते कर ले नंदिया निकल गे रे। फेर सोचे, हो सकथे उस निंदा म रेंग दे हूँ। कई झन नींद में चले के बीमारी, रेंग दे हूँ, कइसनो हो या तो गेंव। मुंदराहा ल कोन आथे वृंदावन धाम ले, दाढ़ी वाला बाबा जी मन, राधे राधे, श्याम से मिला दे। साधु महात्मा ल देखिस तहां तो राउत खुश हो गे, मैं लकठा म आ गेंव का। जमुना जी कर आइन संत महात्मा, जय जमुना मैया। मुंदराहा ल नहाय बर जमुना जी मा। जमुना मैया किहिस तहां तो राउत कथे, मैं तो डेरत में पहुंच गेंव। साधु महात्मा मन जमुना जी म नहाथे, पोहा गे। राउत सोचे लग गे, जब जमुना जी सामने बोहाथे, मैं काबर असात रहूं? जा झरंग ले कूद दिस। आस डूब ले राउत हा। हे जमुना मैया मोला लहरा दे, जय जमुना मैया मोला लहरा दे, हे जमुना मैया मोला लहरा दे, जमुना मैया मोला लहरा दे, लहरा ले ले माँ लहरा ले ले, लहरा ले ले माँ लहरा ले ले, लहरा ले ले माँ लहरा ले ले, जय जमुना मैया मोला लहरा ले, जमुना मैया मोला लहरा ले, जमुना मैया मोला लहरा ले, बोलो जमुना मैया की जय हो। नहा खोर के निकलिस ठेठवार। अब एक झन साधु गोड़ में गिर के पाँव परत, महाराज, खुश रह बेटा। वो दिखत ते कोन गाँव हे गा? वृंदावन हे बेटा, वृंदावन। ठेठवार कथे, इतना जल्दी पहुंच गेंव गा? 2 बजे निकलिस, अब पहुंच गे। तब तो गुरु बाबा ल पूछिस, अच्छा महाराज, एक ठन अउ बात बता। का बात? वो वृंदावन हे? हाँ। त उहाँ कन्हैया घर कते कर हे? कलजुग में जाके पूछत, कन्हैया घर कते कर हे? त वो दाढ़ी वाला पूछे, ऊपर बता ना कुछु। कन्हैया लाल वर्मा, कन्हैया लाल शर्मा, कन्हैया लाल धुरू, कन्हैया लाल कंवर, कन्हैया लाल साहू। का हे? राउत कहा कन्हैया मर गे भाई, ओ पार कहीं। तो भागवत में सुने कन्हैया कन्हैया, अउ कलजुग में जाबे त सरनेम, एक नाम के गांव में कई झन रथे नी, छेव पारा तको उच नाम के, बीच पारा मुच नाम के, गौरा पारा मुच, अरे कतको हे उही नाम के, कन्हैया नाम के, कते कन्हैया ल कथस? राउत कथे, कन्हैया भर किहिस गा, वृंदावन में रथे कि। तउ कुछु पता होता, ओकर ददा के नाम जानथस रे? साधु पूछत ओकर बाप के नाम। नंद बाबा, बिक्कट अकन गरवा हे जी ओकर घर। साधु समझ गे, ये पगला हे। साधु का कहा? ये पगला हे। भगवान के दीवाना ल दुनिया का कथे? पगला। मीरा बाई ल का कहा? पगली। वो तो रेंगत जात रहा मीरा बाई, चौक में भजन चलती ते चौक में नाच दे। देखो यूं करो ला, शरम नहीं लगता, पगली सही नाचा था। भगवान के दीवानी मीरा बाई हे। मेरे तो गिरधर गोपाल दूसरा न कोई, मेरे तो गिरधर गोपाल दूसरा न कोई। जग सिरमौर मुकुट मेरो पति सोई। जग सिरमौर मुकुट मेरो पति सोई। मेरे तो गिरधर गोपाल दूसरा न कोई। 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 बोलो राधा कृष्ण भगवान की। ठेठवार ला जानिस, ए बावला ए, भगवान के दीवाना ए। तब कते पता ल बताइस साधु ह, कलयुग में भगवान कहाँ रहता है? मंदिर में। घर का है भगवान के? मंदिर। तब तो बताइस, कुंज बिहारी के मंदिर में जाओ, वहीं रहते हैं कन्हैया। पूछत पूछत कुंज बिहारी के मंदिर में गिस, त कलयुग में मूर्ति रूप में हे मंदिर में। उहाँ कोन कोन हे? महंत हे, पुजारी हे, कोठारी हे, भंडारी हे, रसोइया हे, अउ बड़ अकन आश्रम में गाय गरुवा हे। बड़े महंत कर गिस अउ गोड़ में गिर गे, महाराज, मोला काम में राख ले। काबर? मैं कृष्ण के गैया चराए बर आए हूँ, घर दुआर सब ल छोड़। बड़े महंत कथे, का रोजी लेबे? कुछ नहीं चाहिए। भंडारा म चुरही तेला खाहूं अउ दिन भर गरवा चराहूं। लग गे, एक दिन बीत गे, दूसरा दिन ओकर सुते के डेरा कतेक ला बता हे, एक ठन अंडी दे दे, पतला मुंह, ओढ़बे उढ़ाबे कहिके। अउ तोर कर सामान गुमान कुछ नहीं, काला कमरा दूं। दिन भर तो जंगल में रबे, भंडारा में सांझ किन खाबे, अउ मंदिर के परछी में सुतबे। तोला अलग से कमरा कहाँ जाना? हव कि दिन भर गरवा चरइस बिहान दिन, अउ सांझ किन आरती होइस, भंडारा में खाइस, अउ मंदिर के परछी में सुत गे। जंगहा मुंह अंडी दे, मोर दहन ला देखत रहो। ये अब झलझलहा ल ओढ़े रबे नहीं तो पार ह दिखथे। अब कस के दौड़े रहा, छेंक छेंक के गरवा ला, गोड़ पिरात रहा, नींद नी परत हे। तभो ले से मुड़ ला ढांके हे, एड़ी ल ठेसई होत, नींद नी परत हे। उसने करत करत अब रात हो गे, सब सुत गे। ठीक 12 बजे रात, नींद नी परे हे, ओढ़े हे। 12 बजे रात के मंदिर के तारा खुल गे। कते तारा? पुजारी देख गे हे, अउ परछी म रउत सुते हे। खुड़ुक ले हिटिस। रउत देखे गा, झलझलहा हे। ये का तारा हे रे, बिन कुची के हिटथे। मिटका दिस रउत, रातो रात कइसे होही? अपने अपन तारा हिट के गिर गे, सिटकिनी हिट गे, कपाट खुल गे। अउ वो मूर्ति रूप में रिहिस तेहा सट ले सउहा। कतका बार भागवत में सुने हे, ततका बार। अउ पच्च ले कूदिस, अउ ठुबुक, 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 रउत अउ नाक ला गटराय। ये बिलवा आधा रात के कहाँ जाही रे, कहाँ? हाँ, अउ नाने चुन बने हे, अउ चुप्पे चुप निकलत हों कहाथे। काला चुप्पे चुप निकलही? महाराज ह ओकर पाँव पायल बांध दे रहा। त रेंगे त छुम, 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 अउ दबे पाँव। लेकिन बाजत हे ठुमक चलत कृष्ण चंद, बाजत पैजनिया, ठुमक चलत कृष्ण चंद, बाजत पैजनिया, ठुमक चलत कृष्ण चंद, बाजत पैजनिया, बाजत। बोलो बांके बिहारी लाल की। समय सिग्नल मिल गे, अब सिग्नल के हिसाब से गति ला अवरुद्ध कर। हाँ, काबर आगंतुक मंडली अउ हे, रात अब्बड़ हो गे हे। हाँ, एकदम शांति बना के बइठे रहू, आनंद लू। आगंतुक मंडली कहू, है नी? दू टप्पा में ठेठ में पहुंचात हंव, दू टप्पा, दुए टप्पा लागही। ओ ना, दौड़त दौड़त गिस कहाँ वृंदावन के कुंज गली में। अउ नानचुन बांसुरी निकालिस, जब बजाइस, अपने अपन पंडाल लगे, अपने अपन नचइया गवइया, हमर जइया ठीक न। रउत सपट के देखत रहय गा, एला नानचुन कहत रहेंव, ओकर आदत रद्दी हे का। ओ तो गोप गुवालिन सब सकला गे, अउ आधा रात के रहस लीला चल। कोन ला देखाय बर? उही रउत ला। रास लीला देखाइस, त मणिक माला पहिने रहा। डंडा नाचत नाचत पट ले टूट गे कन्हैया के माला हा। पूरा दाना छरिया गे, रउत कथे करम फूट गे। बिहनिया किन तारा ल हेरही पंडित हा, चोट्टा धरही मोला, काबर परछी में सुते। अब इहाँ माला टूट के कर। नाचत तेकर भीतरी म गिस, सब दाना ल बिनिस, अउ गोठिया के धरिस, अउ पोहाती किन ओ मायापति माया ल सकेल दिस। ठुसुक ले नानचुन बन गे, कहीं नहीं जानो के सही नात रहा। डेना ल धरिस रउत। तो नाटक बहुत देख डारे। रात रात भर जागत रहत। चल, सुतबे पारबे। खंधइया चढ़ाइस रउत ह, अउ खंधइया चघा के लानिस, अउ मंदिर कर उतारिस, अउ फेर चमकाइस। चल सुत। पेट मूड़ बिगड़ जाही, काकर का जाही, रात भर नाचत। मंदिर में गिस, मूर्ति बन गे, पट लग गे। बिहान दिन मुंदराहा ल पुजारी आइस अउ जइसे घंटी बजाइस, पूजा करो। राउत लटपटा के उठिस, आज ते 10 बजे पूजा करबे, काबर? रात भर नाचे हे लइका, पोहाती की नाक सुतत हे। सब मंदिर के मन सकला गे, पगला सही कइसे गोठियाथे। राउत कथे, पगला नी हों, तारा खोल के देख ले। मूर्ति के गला म का माला रहिस? मणि के माला। कुची ल कोन धरे? पुजारी कहे, मैं धरे हों। तारा खोल के देख, तारा खोल के देखिस, माला नइ हे। ठेठवार कथे, कुची ल ते धरे हस। पुजारी कथे, मैं मंदिर के माला ल मैं नइ। ते नी चोराय, माला अउ नाचिस तेकर टूटिस, गठिया के धरे हों। देख, देखिस सही मणि के माला दाना। जतका उहां मंदिर में पुजारी, कोठारी, भंडारी, राउत ल खड़े कराइन, सब डंडा सरन पर गे। तोर ले बड़े भगत हमन नोहन। गद्दी म बइठार दिन, अउ उही ल तिलक सार दिन। उही हई हई वाला कुंज बिहारी मंदिर के बड़े महंत बन गे। बोलो सियापति रामचंद्र की जय हो। तो संत समाज, अंतिम भजन लो, ओकर बाद सबला ताली बजाना हे अंतिम भजन में। बोलो बांके बिहारी लाल की जय हो। मस्ती में रंग मस्ताने हो गए। बोलो सतगुरुदेव भगवान की जय हो। मस्ती में रंग मस्ताने हो गए। सबला बजाना हे भाई ताली, निवेदन हे मोर, आखिरी भजन हे तहान मैं जाहूं। साईं तेरे नाम के दीवाने हो गए, साईं तेरे नाम के दीवाने हो गए। मस्ती में रंग मस्ताने हो गए, मस्ती में रंग मस्ताने हो गए, साईं तेरे नाम के दीवाने हो गए, नाम के दीवाने हो गए। मस्ती में रंग मस्ताने हो गए, मस्ती में रंग मस्ताने हो गए, बाबा तेरे नाम के दीवाने हो गए, ओ बाबा तेरे नाम के दीवाने हो गए। ये दुनिया वाला मन कइसे कथन? ये दुनिया वाला घर परिवार में कइसे कहत रथे? जोड़ी जावर, मैं तेरे बिना, मैं तेरे बिना, मैं तेरे बिना नहीं रह सकती गुड्डू के पापा। उसने कथे ईमान से दुनिया वाला मन, मैं तेरे बिना नहीं रह सकती गुड्डू के पापा। हर संडे को आया करो, 6 दिन बाद ड्यूटी में जाया करो। मैं तेरे बिना, अब कतका बेर जोड़ी अगवाही तेकर पता नहीं हे, कतका बेर ते अगवाबे तेकर पता। कथे जरूर, लेकिन जीथे, मैं तेरे बिना नहीं जी सकती। अउ वो अगवाही तहान दुनिया में रथे ते जीथे नहीं, जीथे अउ ठाड़ ला बारी मारथे। मैं तेरे बिना, मैं तेरे बिना, त दुनिया वाला ल मत कह मैं तेरे बिना। एला का, कोन ला? बइठे हे भगवान तौन ला। ओकर दया के बिना ते नी जी सकस। ओकर सेती दुनिया वाला ल कहना बंद कर। एला का, का? तेरे बिना दिल मेरा लगता नहीं, मन का जरा मेरा जगता नहीं। तेरे बिना दिल मेरा लगता नहीं, मन का जरा मेरा जगता नहीं। तेरे बिना दिल मेरा लगता नहीं, मन का जरा मेरा जगता नहीं। तेरे बिना दिल मेरा लगता नहीं, मन का जरा मेरा जगता नहीं। सारी दुनिया से बेगाने हो गए, सारी दुनिया से बेगाने हो गए। सब कोई हाथ ऊपर करना है। एक बार सबसे निवेदन, हाथ ऊपर करिए और दोनों हाथ को बजाना ही है। रेडी? 1, 2, 3, 4। मस्ती में रंग मस्ताने हो गए, मस्ती में रंग मस्ताने हो गए। बाबा, बाबा, बाबा तेरे नाम के दीवाने हो गए। बाबा तेरे नाम के दीवाने हो गए। ओ साईं तेरे दीवाने हो गए, ओ बाबा तेरे नाम के दीवाने हो गए, बाबा तेरे नाम के दीवाने हो गए, साईं तेरे नाम के दीवाने हो गए, साईं तेरे नाम के दीवाने हो गए। बोलो सांचे दरबार की। कइसे कइसे रंग म तैं रंगे हस, कइसे कइसे रंग म रंगे हस तैं संसार ला। हाय रे विधाता। कइसे कइसे रंग म रंगे हस तैं संसार ला। कइसे रंग म रंगे हस तैं संसार ला। हाय रे विधाता। बोलो भक्तवत्सल भगवान की जय।